या तो काला रंग की, या तो मेरी भाभी पै सुथरी जचेगी, भूरी सै ना, गजब की लागेगी। हाँ जीजी। हाँ भाभी। मन्नै तू नू बता, मन्नै झूठे देखे, पर तेरे तै तलै तलै। के कहण लाग रही भाभी, के कर दिया इसा? इतनी मीठी मत ना बोलै, सारी उम्र मीठा बोल बोल के तो खागी जड़ तै मन्नै। और क्यां नै रोवां हाँ, इतनी भली मानी थी मन्नै। अरे मखा रांड लुगाई सै, किमे बात नै सर पर धरणी कोन्या, हमनै सहारा लगाणा चाहिए। पर तू उसे बात का फायदा ठा के माँ बेटा मैं क्या लिकड़ गे, देख ले म्हारै। तमनै शर्म ना आई? रै तेरा भाई जमींदारा करै सै, फेर भी 10 मांगे तो 10 अर 20 मांगे तो 20 तेरे माथे में दे के मारे। इतना झूठ बोली म्हारे तै? तो के झूठ बोल दी? एक बार मन्नै नू तो बता दे। तन्नै मैं बता दूं, तन्नै बेरा कोन्या अक के कुकरम तेरा टिंगर करै है, तन्नै के के लकोए सै, हैं? तू उसकी ऐश खातर, गुंडागर्दी खातर रुपये ल्याया करती के म्हारी 10 नूहां की कमाई। अरे हम तो एक रुपये तरस जाया करते अर तेरे सहारा लाया करते। मखा चलो तड़कै नौकरी लागेगा, इसलिए सहारा हो जाएगा, पर नू थोड़ी बेरा था तू खाण लाग रही है। अर तू तो डिमक तै भी तेज लिकड़ी, वा भी तलै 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 घुड़ कर दी तन्नै म्हारै। बस भाभी। क्या था बस? ना, अच्छा। खड़ी हो, सर पर चढ़ण लाग रही तू भाई भाभी के। बुरा भी लागे ही इसनै। हैं? शर्म भी मन्नै आणी चाहिए। और किसनै आगी, मन्नै आणी चाहिए? डट जा एक बार। तेरी बात में आगी, मन्नै आणी चाहिए शर्म तो। अपणा घर खुआ दिया तेरे ती मन्नै। भाभी। नागणे। बस भाभी, बहुत होली। मेरे छोरा खातर किमे कहण की जरूरत नहीं है। और रही बात रुपया की, तो तेरे रुपये उल्टे दे दूंगी। फालतू बोलण की जरूरत ना मेरे आगे। हाँ, तो उसके देवै ना तो म्हारे भी दे दिए। इसी देण दाण कड़े ही दाब रही सै। मैं बताऊं थी ना, वे रुपये सारे दाबे पाओगी तू। काढ़ काढ़ के ल्या के दे दे। देख लिया नुगरी नै क्यूकर आंख बदली है। आज टाटा बिड़ला होगी, आज तो गड्डी गिणा देगी या। जब तो इतने इतने आंसू लेके जाया करती, म्हारै सब बात गलती नै गलती भी ना मानती। अब रुक जाएगी एक बारी बे। देख सुन भाण अनिता, हमनै कोई रुपये की जरूरत कोनी, पर एक रिक्वेस्ट है तेरे तै, म्हारे घर नै आगां मत जाइए और ना मेरे तै नू कह दिए रुपये की जरूरत है, रुपये चाहिए हैं। चल सालू हट तै। भाई के कहण लाग रहा, तू भी इन्हें बरगा हो गया। कोन्या। अरे ये तो भाई भाभी थे, आड़ै तै झोला ठा के जाया करते ना, झोला उड़ै टक्या करता तेरा। अरे इब तू तो इनकी भी ना हुई, इनकी भी ना हुई। मैं नू सोचूं थी, अरे मेरे तै नफरत करै है, कोई बात कोनी है, कम तै कम भाई तो छोटा सै, भाभी तो नू है छोटे बालक समान सै, पर वा भी सुणागी ना तन्नै, तेरे लखण सै ये जो ये करवा रही सै। मेरे लखण कोन्या, या तेरी सीख सै। मेरी? ये करके छोड़ेगी और नू बता दे मन्नै। हाँ, इब मेरे ऊपर थोप दे, सबके मेरे ऊपर थोप दे, मन्नै कर रखा, मैं तो नागिन सूं, हैं, सब नै डसूंगी। अपणे भीतर में झांक के देख, नागिन तो तू बणी बैठी सै, ई घर पे, अपणे भाई भाभी पर, म्हारे पे। लिकड़ जा ना, गोली खा के ना और मर जा, बढ़िया रहेगा, हमनै भी सुख मिल जाएगा और आगल्यां नै भी शांति। इसी किस्मत सै मेरी भी, मन्नै तो दुख देख लिया और भी देख लूंगी, पर छोरा, उसका के कसूर सै? मालिक, ये तो जिस दिन इसका बाप ठाया, उस दिन मन्नै भी ठा लेंदा। मेरे पै और ना सुणी जांदी, करूँ भी के? माँ, क्यों रोण लाग रही हो तुम? तो और के करूं बेटा, तेरा बाप मरया, जब न्यू सोच्या करदी ले परिवार है मेरा, मेरा सहारा बणेगा, पर ना, रोज रोज जो माँ की जाई है, या ताने दे, फिर भी सुणी जाऊं, कोई न रे, मेरे भाई भाभी तै हैं। पर आज तो वे भी नाता तोड़ गए, अक मेरे बारणे ना चढ़ जाइए। किसे नै दोष ना दे सकते माँ, अपनी किस्मत खराब है और किसे धोरै रुपये मांगने की कोई जरूरत कोनी थमनै। मैं किते बाहर जाके किमे छोटी मोटी नौकरी करके पढ़ लूंगा, पर नू मेरी माँ रोती होड़ी ना देखी जा मेरे तै। तन्नै इतनी मेहनत कर रखी है, मैं नू सोचूं वा मेहनत सफल हो जा, तन्नै अच्छी नौकरी मिल जा। माँ, या मेहनत सफल करके के करूंगा मैं, जब मेरी माँ का आँखां में आंसू होंगे तो? बेटा, मैं सारे दुख देख सकूं, our new कह्या करें, लुगाई खातर आखिरी रिश्ता है ना, उसके पीहर का होया करे। पर आज तो मेरी वा उम्मीद भी टूट गई। तेरा मामा नू कह के गया, मेरी देहली ना चढ़ जाइए, कोई जरूरत कोनी हमने तेरी, पर सारे करे धरे। ये तेरी मौसी के हैं, मन्ने बेरा है, उसने सिखाए हैं ना, तो वो तो मेरे बालकां बरगा, आज तक कदे मेरे स्यामी ना बोल्या। माँ, एक चीज तो देख ली मन्ने, इस जमाने में जिसके धोरै रुपया कोनी ना, उसका कोई कोनी, और जिसके धोरै रुपया है, उसके धोरै परिवार भी है, इज्जत भी है। या बात तो सही कहा बेटा, फिर मन्ने तो ये चीज कदे ना सोची। रिश्त्यां के बीच में कदे पीसे नहीं आणे चाहिए, पर आज देख लिया, अक रिश्तेदार भी पीसे आले के होया करें। या ही बात है ना माँ, तो थारी आंखां में आंसू ना आण दूं मैं, थमने पीसे कमा के दिखाऊंगा। बेटा देख, मेहनत कर अर बढ़िया सी नौकरी लाग जा बस, कि मेरा बुढ़ापा तो सफल हो जा। और तो कदे किमे सुख ना देख्या मन्ने, ना तो न्यू ठोकरां में रुलदी हांडूंगी मैं इनके नौकर बन के, सारी उम्र न्यू लिकड़ गई मेरी तो, कदे भी अपना सुख ना देख्या मन्ने। ना माँ, इब थमने नौकर बनने की कोई जरूरत कोनी। नौकरी ला के दिखाऊंगा थम सब ने मैं। ठीक सै बेटा, तेरे ते उम्मीद है इब तो मन्ने, और सहारा भी के है मेरा। ठीक सै, रोना बंद कर माँ। लोकेश! लोकेश, तू पागल हो रहा है के? यो के करण लाग रहा था? बस नैना, इब हिम्मत कोन्या मेरे में। मेरी माँ रोती होड़ी ना देखी जा मेरे ते। तो इसका मतलब यो थोड़ी ना है कि तू खुदकुशी करेगा। तन्ने बेरा है, मैं तेरे धोरै तड़के की फोन करण लाग रही थी अर तन्ने मेरा एक फोन भी ना ठाया। जे किमे हो जाता तो। वो तो शुक्र मान उसका कि चिमटे ने मेरे धोरै फोन करके बता दी। नैना, एक तो मेरी नौकरी ना लाग रही, ऊपर ते मेरी मौसी, चाचा, ऋतिक, सारे मेरी माँ के पीछे पड़ रहे हैं। मेरे मामा हर भी, मेरी मामी हर भी इतनी बात कह के गए हैं कि थारा छोरा नौकरी ना लाग रहा, घर ना संभाल रहा। मैं के करूं? लोकेश, भगवान ने तेरी सुन ली। ईब थारी जिंदगी में तो सारे दुख चले जावेंगे। तेरा लिस्ट में नाम आ रहा है, तेरा पेपर क्लियर हो गया, ईब तू नौकरी लाग जावेगा, तन्ने किसी चीज की भी टेंशन कोनी। के? सच कह रही है तू? हाँ लोकेश, सच कहूँ मैं, ईब सब किमे ठीक हो जावेगा। पर मन्ने तेरी ये हरकत अच्छी ना लगी। तन्ने एक बार भी अपनी माँ के बारे में, मेरे बारे में जरा सा भी ना सोचा कि अगर मेरे कुछ हो गया तो इनका क्या होगा। मेरे धोरै दूसरा कोई रास्ता ना था नैना, मैं कत्ती थक लिया था। पर इब छोड़ इन बातां ने, खुशी का मौका है यो, माँ धोरै चालां। हाँ। अच्छा। माँ! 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 मौसी। यो के है? मेरी नौकरी लाग गई। नौकरी तो ठीक सै, पर या छोकरी कित तै पकड़ ल्याया? बेटा, तन्ने मेरे आगे एक बार भी जिक्रा ना करे। न्यू चाणचक। रहण दे तू, घणी सती सावित्री ना पाकै, जणू तो तन्ने क्याहें का बेरा ही कोन्या। अरे मिलीभगत सै थारी दोनों की, या बन्नो ऊन आ रही घर में। के करके ले आया रे यो? देख ले ना। चाचा, मैं इससे प्यार करया करता। नहीं, इसते तो तू प्यार करया करता। अर म्हारे ते के करया करता? प्यार तो तू म्हारे ते भी करता होगा, हैं? रहण दे तू घुन्ने, तेरे भीतर की जाणू हूँ मैं। बहुत सुन ली तेरी, कितनी देर होगी बक बक लाग रही है। मेरा छोरा ब्याह करके आगा, सब तै घणा दुख तो तेरे हो रहा है, दिखण लाग रहा न्यारा है। डट जाओ इब। हाँ भाई, के करके आया है? हैं? इसे दिन खातर पढ़ाया लिखाया था के तू? अक अपने माँ बाप की, म्हारी तू नाक कटावै। अर तेरे सिर पर बाप का साया भी कोन्या था। एक काम कर, इन्हें जित तै ल्याया सै ना, उठै चुपचाप छोड़ दे। उल्टी तो ना जाओ चाचा यार। ले, मन्ने तो शुरू दिन तै ही लक्षण बेरा था इन दोनों के, पर तन्ने मेरी बात कदे नहीं मानी, हमेशा या ऊपर राखी, इका छोरा ऊपर राख्या। अर आज दे दिया सिला तेरे प्यार का। तो के गलत कर दिया? घरे बसा होगा। फिर वाह तेरा तो बोली। सुहान कोन्या। हाँ भाभी, ठीक है। आज ये नौकरी लग गया ना, अर गेल्यां बहू भी आया, इब तन्ने हम क्यां दिखांगे? इब तो तन्ने यो यो दिखे है बस। भूल गया हमने जो कर रखा था। अरे हमने जो करया वो भूली है भूली, यो तो यो भी भूल गई कि छोरा कोड बड्डा कांड करके लेकर आया है। सात पीढ़ियां ती का बट्टा लाग गया, लिकड़ जाइए बाहर, तन्ने बेरा लागेगा म्हारे कैसी तै घूंघट काढ के लिकड़ लेंगी। नाम तो तेरा खराब होगा, देखिए तू, कालख तो तेरे पुत गी बड़ी आली। देख अनीता, घणी सुन ली मन्ने, और घणी ए सहन करी है। जे इसने छोड़ के तो आंदा हो, तो आंगण यो घर थारा सै, और जे नहीं छोड़ के आंदी हो, तो बेशक अपना चूल्हा न्यारा टेक लिए, कि मेरे में हिम्मत कोन्या अक मैं और किमे दुख ओट लूंगा। मेरा छोरा इसने ब्याह के ल्याया है, और मेरे घर की बहू है या, आड़ै रहोगी, किते ना जा। देख लिया, अरे इब्बे तो कदम भीतर भी ना पड़े हैं, जबान इतनी चालगी इसकी। आगे आगे देखिए के के सीन बनाएगा। देख लिया, किते न किते मेरी ए गलती रही सै, जो मन्नै अपने बालक तो पीछे छोड़े, पर थारा साथ दिया। कह्या करती हमेशा, फिर मन्नै कदे नहीं मानी। हाँ, तो तेरे समझ में कोन्या आई ना, इब बेरा लग गया ना। तेरे ती आईना दिखाण की मन्नै बहुत पहला सोची थी, पर ना, तू तो अपनी आंखां नै बंद करके बैठा था। ये मेरा एक ए फैसला है, जे यो नहीं छोड़ के आवे, तो अपना चूल्हा न्यारा टेक लियो। कोई बात ना, न्यारे रह लेंगे। और इसे परिवार का फायदा भी के, जो अपने बालकां की खुशी में ही खुश ना हो। पैर चलिए। खुश रहो। आज दो दो खुशी घर में आई, आज मेरा जीवन सफल हो गया। माँ, खुशी तो घर नै आगी, पर एक घर तो आपां तै छूट गया ना। तू चिंता मत कर बेटा, परिवार वो है अपना, वो है जो आज अपना साथ खड़ा रहे। हाँ, बड़कपन तो जब समझूं रे बेटा, जब तेरा चाचा आज एक बाप का फर्ज अदा करे। माँ, चाचा की भी कोई गलती कोनी। चाचा नै तो असली बात का बेरा ए कोनी कि घर नै के चाल रहा है, के नहीं। या बात भी सही है बेटा, पर कोई बात ना, इस बात नै दबी ए रहण दे, क्या खातर उखाड़नी है, घर में शांति रही जागी। इब चालो भीतर। ठीक है। बेरा ना मिली है कि ना। सुनो के, थमने खुशखबरी बताऊं? के? थारला भाई लव मैरिज कर लिया है आज, और उसकी बहू इसी सोहनी है, हाइट से तो थोड़े कम ए है, पर ऊं जमा बढ़िया है। मेरे तो खूब पार पड़ जाएगी उस गेला। सही हो गया। अर तू राजी हो रही इन बात्यां पे? तो अपने घर में नया बालक आया है, राजी तो होएंगे। थोड़ी बहुत शर्म आवे तने? म्हारी तो गाम में थू थू हो रही है, उरे तने चलेतर बा मेरे आगे बैठ के दांदरे पाड़े है। तो फिर इसमें वो के बात हुई, राजी तो होया ही जाऊगा, कोई माणस थोड़ी ना मरे। इन बात्यां पर राजी होया जाया करे के? तो राजी ना होया जाया करे तो के होया करे? बात बात पे मारे क्यों है तू? हाथ क्यों उठाया करे मेरे ऊपर? मारे क्यों? मन्ने लागे इसमें तेरा हाथ है, तन्ने वो करे है, तन्ने वा छोरी उस तै बताई होगी, वा छोरी है, जा भगा ले उसने। राजी होके बतावे है, ब्याह कर लिया है तेरा भाई। वो तो तेरा बाबू ने तेरा टाइम पे ब्याह कर दिया ना, तू भी भाजा पावे किसे के साथ। तन्ने शर्म आनी चाहिए, ये बात बोलती है ना। कती ए बेच खाई के, अपनी लुगाई के बारे में इसी इसी बात बोलण लाग रे। हद होया करे किसी चीज की। ठीक कहण लाग रहा हूँ मैं, शर्म की के बात थी इसमें? जे इतनी भुंडी लागूं तो छोड़ आ मेरे घरां, राख भी क्यों रहा है? तू तो नू चाहवे है अक मैं सारी जगह कती सती सावित्री बन के हांडे जाऊं, इतना घूंघट काढ़े रहूं। घर के भीतर तो कम से कम मन्ने चैन ते जी लेण दे, अक अपने मन की बात भी ना बता सकती मैं तेरे ते। मेरे घर नै रहेगी तो सती सावित्री बन के रहना पड़ेगा, गैर में चालण कोनी दूं तने। मेरे तो नू समझ में ना आ रही, मन्ने इसा कर के दिया जो तू मन्ने उठती बैठती के ताने मारण लाग रहा है। अरे हाथ ठा दे जब जी करे जब। वो तो मन्ने तेरा टाइम पे फोन खोस लिया, मेरी आंख्यां आगे राखूं तने ना, तू के डटती। क्यों बकवास करण लाग रहा है? डटण ने मैं कित भाज गई? मेरी बात सुन ले, आज तो ऊंची आवाज में मेरे आगे बोल गई है, जे आगे तै बोल गई है ना, जान तै मार दूंगा। समझ में आई के नहीं? दवाने की लुगाई है, नू ना देखती तेरा आदमी बोले सामी, चपर चपर जबान चालण लाग रही है इसकी। गाम में बेरा ना के बढ़ रहा है, रोज रोले होने लगे। निरी पंचायतां में यो देखे। यो शुक्र अपने रोले कोन्या। ठीक है, काम ठीक सै, सब ठीक है। तू की ढाल मुंह फुला रहा है? बाबू, जाऊं हूं मैं म्हारे घरां। अरे, एक दो दिन खातर कोन्या जाती, परमानेंट जाऊं, हमेशा खातर जाऊं, और कदे भी मुड़ के इस घर में ना आऊं। के बात होगी इसी, जो बैग ठा के चाल पड़ी घर नै? अर नू कह हमेशा खातर, किमे बात तो बता, के होई सै? या बात तो बाबू थम थारे छोरे ते पूछ ल्यो, यो ही बता देगा के करया है, के करता आया है यो मेरी गेला। के बात है रे? बताता क्यों ना? क्यां ती झोला ठा लिया इसने जाण ती आड़े तै? किम्मे बात कोनी माँ, छोटी सी बात की धमका दी। तो इसका दिमाग चाल रहा, छोटी बात पे या झोला ठाओगी? चाल ले रहा है बाबू। हाँ, हाँ, मेरा तो दिमाग चाल रहा है। थम तो कति सही हो ना, थारी बुद्धि तो कति बढ़िया है। तो क्यों होया है बेटा? बाबू, जिस दिन इस घर में पां टेक्या था ना, उस दिन तै लेके आज तई मेरी जिंदगी नरक बना राखी है। ना मेरे उठण का बेरा, ना मेरे बैठण का बेरा, नीचे टूक अर ऊपर आंसू कर राखे हैं। मैं आज तई सोचती रही, मखा बदल जागा आदमी, बदल जागा, मैं बदल दूंगी। अरे बीर चाहवै तो धणी गेला के नहीं कर सकती, उसने किस विचारां में नहीं डाल सकती। पर मैं गलत थी, मैं सारी बातां में गलत थी बाबू। यो आदमी मेरी हर बात पे शक करे है, हर छोटी छोटी बातां पे हाथ ठा दे है, और तो और बेल्ट तै पीटे है यो मने। और उसका कारण के है? बस यो कि मैं घर क्यां तै बोली, मन्ने मेरे घरां बात करी। अगर मैं थारे तै नू पूछ लूं बाबू, चाय बना दूं के, उस बात पे भी शाम ने मेरे बेल्ट मारे है, थप्पड़ मारे है, मेरी गेला जाती करे है यो। के सुणन लाग रहा हूँ मैं यो? बाबू, लुगाई जात दाब कर राखी जा ना, उतना ठीक रहे है। अच्छा, तेरी माँ लुगाई कोन्या? थारे घर में और लुगाई कोन्या? यो जो गाम बस रहा है, इनमें लुगाई कोन्या के? सारी दब के रहण लाग रही है। आज तई दब कर रही थी, चूं भी नहीं बोली। इतनी पिटा करती, बाहर किसे ने नू नहीं बेरा लाग्या करता कि तू मेरे मारे है। मैं नू कहूं, तू इब्बी भी पिटेगी माँ बाबू का आगे? इब ना पिटूं, इब है तेरा बहम, पिटली बतेरी पिटनी थी। चुप हो जाओगे इब। मैं हाथ जोड़ के नू ए कहूं, अपना ब्याह जा ना तो दोबारा ब्याह लियो। मेरे ते इस घर में दोबारा कोन्या आया जा। मेरे माँ बाबू ने मैं नू कोन्या घाली थी अक जा बेटी, जाके बिछ जाइए, अक मारो, पीटो, जलाओ, कुछ करो मेरी गेला। मैं बहू बन के आई थी इस घर में, पर तन्ने तो नौकरानी भी कोनी छोड़ी। तू नौकरानी लायक ही है, तन्ने घर न जाणा न जा। छोरा, ठीक है बहू, गलत के कहे? बहू सै या इस घर की, तेरे पायां की जूती कोनी आ, अक जो सब किमे जुलम सहवैगी या। अरे फिर एक हाथ ताली ना बाजा रे, उसमें खोट होगा। अरे रहण दे बदमा, रहण दे। अरे सारी तू ऋतिक पे क्यों गेरण लाग रहा है? ये बाड़े खड़ी खड़ी कह देखे, सर का पल्लू कड़ा जा रहा था, और इसने शर्म ना आई है? ये संस्कार छलकण लाग रहे हैं, दिखण लाग रहे हैं, किसकी क्या गलती है? किसकी गलती दिखी है तने? हैं? तने उसकी गलती ना देखी? इस पे थोपण लाग रहा सारी बात तू। उसकी गलती के देखूं? अरे उसका बाप बराबर सूं मैं, जब मैं उससे बोल लिया, उस बात पे भी यो मारेगा। रहण दो, इतनी भली ना है। ठीक है, चल तू भीतर जा, चल। समझा लो माँ बाबू ने भी, बिना बात मेरे पे गलती काढण लाग रहे। वाह। करे इनके। वाह, मान गए भाई। ये संस्कार दिए थे के? हैं? के संस्कार? कड़े कमी रहगी? अरे वा ऊपर तड़ी आड़े बोलण लाग रही खड़ी खड़ी, हैं? जब तू तो ना बोल्या किमे भी। मैं बोलण जोगा छोड़्या हूँ तेरी औलाद ने, के जवाब दूं उसकी बातां का? हाँ, औरां की बातां तेरे धोरै कोई जवाब कोन्या। हम जो बोलांगे ना, उन बातां तेरे धोरै 24 घंटे जवाब रहे। अर तन्ने सदाए दूसरे की मानी, जिस बळ कह दे उस बळ हाँ भी भरी। म्हारे बारे में सोचा? अरे, जब दोनों जने लड़ने लाग रहे थे, अपनी औलाद की मेर लिया करे नू माँ बाप। अरे, तन्ने तो सदाए दूसरे की मेर ली है। पहला लोकेश और लोकेश की माँ की ली मेर, उनकी असलियत स्यामी आई तेरे। और ईब तेरे स्यामी इस काजल की भी आओगी, या बता दी हमने तेरे ती, फिर रोगा माथे ना पकड़ के तू। यो तो मन दिखण लाग रहा है। आज तो बहू गई सही बाग, आके देखा के, के देखना पड़ेगा मन्ने इबे। तू के मना देखा, जब नुआ चलेगा ना, तब मन्ने ऋतिक ना घर छोड़ना पड़ेगा, बता दी तेरे ती। मैं तो अपने छोरे ने संभालूं। ये तो देख। दिखण लाग रहे थारे ढंग। चाचा, बाबू ने केस कर दिया, ऋतिक की नौकरी चली गई। एक बार जिक्रा तो करो आ, किमे समाधान निकाला। के समाधान लिकड़ेगा भाई? यो तो मन्ने पहले ही दिखा था, जिसे करेंगे उसे भुगतने पड़ेंगे। वो कहा करे ना, आदमी दूसरे खातर खड्डा खोद्या करे, फिर वो भूल जाए है, और उस खड्डा में एक दिन उसे पड़ना पड़ जाए। या तो सही है चाचा, मैंने कोशिश तो बहुत करी थी समझाने की, पर ना मौसी समझी और ना ऋतिक। लेकिन इनके ऊपर होकर बोल भी नहीं सका थे हम तो। तो भाई, किसी की आत्मा दुखाओगे, वो सुक्का थोड़ा है जा। कोई बात ना चाचा, चिंता करे तो क्या होगा, शरीर का ही नाश होगा। इसका समाधान निकाल डांगे किमे ना किमे तो। देखो भाई, के रहेगा, जिस बड़ लेख लिख रखे हैं बेमाता ने, वो तो काटने पड़ेंगे दिन। ठीक बात है चाचा, या तो बाकी करूँगा ऋतिक तेरी बात एक बारी, सुनेगा तो हमारी। के सुणै है, उसनै कदे मेरी ए ना सुणी। उन्नै तो अपणी माँ माँ दिखे सै। जो टाइम करा होगा, वो भुगतांगे और क्या होगा। बस। दवाई दुवाई ली है, कोन्या ली? कित की दवाई लेऊं था, दवाई ले ले, परहेज तो करता ना। फिर रात में जाके दारू पी आया, इतनी भड़क हो रही है इसके तै। क्यों भाई, पिया बिना कोन्या डट्या जा? अपणा इलाज करवा ले ना बळ सिर, उठ लेगा पड़्या खटोली में। राम राम जी। राम राम जी। आ जाओ। के बात, तबीयत में सुधार होया किमे? किमे सुधार कोन्या भाई इसके तो। हाँ, तो न्यू क्यों हो रही सो? पीणी तो छोड़ता कोन्या। बेरा ना दिन पर दिन हालत इसकी खराब होती जाए। के हो रहा है? इतनी टेंशन ले रहे हैं नौकरी की। नौकरी तो वा बात सै, भाग में कोन्या थी, ना तो रवार, ना भाग में लुगाई थी, बावला। पता भड़क ले रहा है। डॉक्टर ने के कही सै? न्यू कहा आराम कर ले, दारू दूरू छुटवा दो। जो दारू न्यू पिएगा तो इसका बेरा भी कोन्या, बचेगा कि ना बचेगा। तो जीजी, या तो ध्यान तमने रखना चाहिए, हैं? इतनी पीनी खानी अच्छी ना होती इस उम्र में। तू तो इतनी बड़ी बड़ी बात कहा करती है कि मन्ने तो ये चोचले अच्छे कोन लागे, तेरा छोरा क्यूकर हाथ तै लिकड़ गया फिर? बस किमे तो वा लुगाई कर गई, अर किमे गैल गैल नौकरी छूट गई। एक बात बताऊं जीजी, बुरा मत ना मानियो, उन तै बात करी थी हमने, पर उनकी बात सुन के जी न्यू ही लग गया, गलती आपरले की है। ये मानते तो कोन्या, गलती इनने कर राखी है। इनकी ओड़ की सारा कसूर उस बहू का था, भुगतण लाग रहे हैं आज। अर इसे बेरा ना मन्ने कौन से उल्टे कर्म कर राखे थे। अर इसा तो मन्ने किसे का बुरा भी ना करया, जो आज मैं भुगतण लाग रहा हूँ, ये दिन देखण लाग रहा हूँ। स्याणा, तू तेरी करणी का नहीं, मेरी करणी का फल भोग रहा है। तेरी करणी का? सारे उल्टे खोदे थे इस घर में, मन्ने ही खोदे शुरू दिन तै। और आज यो टाइम आ गया। तन्ने खोदे हैं? खुल के बता, के बात है? बस। भाई, मैं गलती मेरी बता दूंगी, पर मैं पहला न्यू कहूं, मन्ने माफ कर दे मेरे तै। होया के सै? किमे बताओ भी की? अनीता और लोकेश इस घर तै गए, वो भी मेरी वजह तै। तेरी वजह तै? तेरी वजह तै क्यों गए? वो तो आपे गए, वो लव मैरिज कर ले आए थे जब। ना बेबे, ना भाभी, मेरी वजह तै सारी करामात हुई है घर में। जो ये पैसे दिया करते, वो सारे पैसे मन्ने इसते दिया करती, अर उन पैसा ये जी से लिया करता, अर यो नौकरी उन्हां लाग गया। हमने पैसे भरे थे जब नौकरी लाग गया, अर हमेशा लोकेश ने गलत ठहराई गई है कि वो जुआ खेले, सट्टे खेले, न्यू करे, न्यू करे। और बाकी उसमें थोड़ा सा भी ऐब कोना, पर मन्ने सारे ऐब गिणवाए जो उसमें नहीं थे। अर अनीता, उसती भी मेरा इज्जत का अर के बेरा के के लालच लगाए मन्ने। वे सारी बातां में निर्दोष थे, पर मैं कसूरवार थी अर मन्ने अपनी गलती कदे थारे स्यामी ना आण दी। हाँ जीजी, तन्ने शर्म ना आई? हैं? वो विधवा लुगाई थी। अरे मेरे खातर तो दोनों बराबर थी तमी, फिर भी तन्ने इसा मन पड़वाया। घंटों घंटों तू फोना पर बात करया करती, तेरे धोरे एक टॉपिक होया करता। अरे ब्याह में आई का भी तन्ने मान ना राख्या, उड़े भी बोले या गलत सै, ये रपिये खा गए, ये ओड़े धंधे करे हैं माँ बेटा, हैं? अरे इतनी बुरी भली कही, मैं आज तक उस लुगाई तै मुंह तै ना बोलती। सारी मेरी गलती है। गलती कोन्या, पाप सै यो। यो पाप मन्ने करया और उस पाप की सजा मेरी औलाद भुगतण लाग रही, मेरा छोरा भुगतण लाग रहा है। ठीक है, मेरे स्यामी सब किमे आण लाग रहा है, मैं किसी के साथ गलत करूंगी तो मेरे साथ गलत तो होगा। मन्ने अनीता के छोरे गैल गलत करा, आज भगवान ने मेरा छोरा खाट में गेर दिया। भगवान ने कोना गेरा यो खाट में, तेरे कर्मां ने गेरा है। अरे हम तो सारी उम्र इसी पट्टी बांधी तेरे भरोसे की, गलत पे गलत करते गए, करते गए, तेरी मानती गई, हैं? बड़ा मान करया करते कि एक ननद तो इसी है जो इज्जत राख रही है, पर जो इज्जत राख रही थी ना, उसको तो हमने लात मार दी। अरे उसका तो सुथरा बस रहा है आज, और तू अपना देख, मेरी बात सुन, रिश्ता तो मैं आज तोड़ूं हूँ तेरे ते, ठीक सै? उसका चाहे मन्ने पैरां में पड़ना पड़ जियो, पर दोबारा मन्ने दर्शन मत ना दे दिए। अरे तेरी माँ टाइम तै मर पहला मर गई, साची पूछे ना तो आज दोबारा मरती वा, तेरे ये लक्षण देख लेती तो। भाई। सुनो के? भाई, चलो। मेरे तै गलती हो गई। मैं भाई ना मानता था ना बाणी पे। भाई, दूर हो। जा भाई। इसका पिलमण की जरूरत ना सै, चलो लो आगे। भाई, चलो, भाभी, चलो। मन्ने छोड़ के मत ना जाओ ना बाप। स्याणा। ये गलती मान ले। सारा बसे बसाया घर उजाड़ के, कदे नाम था इस घर का। अक माँ बाप मरया पाछे, भाई मरया पाछे, नरसिंह ने एक जगह घर बांध के राख राख्या। अरे, मैं तो नू सोचता रहा, अक मैं मेरे भाई के बालकां खातर सब किमे करण लाग रहा हूँ। अर तन्ने के करया? उन तै अपना ही पेट भरया। तू किसकी होवेगी? अपने भाई भाभी की तू होई ना, अपनी भाण की तू होई ना, और तो और अपने धणी की तू होई ना। स्याणा, मैं धन के लोभ में और मेरे घर की चौधर के सही हाथ और ना चली जा उसके लोभ में मैं आंधी हो गई थी। और मेरे ने जो ठीक लाग्या, मैं वो करती चली गई और जो गलत था। स्याणा, एक मौका दे दे मन्ने, जिंदगी में ऐसी गलती दोबारा नहीं होगी। ठीक है, एक मौका दे दूं। अरे मौके तो तेरे धोरे बहुत घणे आए थे, जो इस घर ने बांध के रखा तो फिर तने घर चलाना ही ना आया, बस अपना आपा दिख्या। अरे मेरे ते तो नू बता दे, आखिर भाभी धोरे के मुंह लेके जाऊं? जो मन्ने करया था, सब माटी मिला दिया। अर ठीक कहवैं थे बड़े बूढ़े, जो जिसा बोवेगा ना, वो उसा ही काटे सै। तू ही बाट किसकी देखे है तू? कोई तेरे धोरे आवेगा? तू नुए चाहवै थी ना, अक तू एकली रह, तेरी औलाद रह, तू खुश रह, तो रह खुश। आज देख, तेरी इस गलती पे तेरे भाई भाभी तने छोड़ के चले गए। तेरा म्हारा कोई रिश्ता नहीं, तेरी बहू तन्ने छोड़ के चली गई। अक तेरा म्हारा कोई रिश्ता नहीं। जिस नौकरी पर, जिस औलाद पर तू घमंड करया करती, आज देख भगवान ने के कर रख्या। जो ऊपर ने मुंह करके थूक्या करे ना, वो भूल जा है अक तू जित थूकै है। तेरी आंख नूनै है, वो उसे के मुंह पै आके पड़या करे। यो घर या जमीन या जायदाद, इसे की भूख थी ना तने। रह तू खुशी भी इसमें। मेरा बच भी के गया उरे? स्याणा, किसी बात करो, वो लाड़ सब कुछ है मेरे, मेरा बेटा रे अपना, अब कुछ क्यों ना, सब कुछ तो है, बस मन्ने माफ कर दे बस। उस मरे होए भाई तै के जवाब दूंगा मैं? अक मेरे तै जो जवाबदारी दे के गया था, वो मैं नहीं निभा पाया। वो ओड बालक, के आंख मिलाऊंगा मैं उसते? अक बेटा, सारी गलती मेरी थी, मैं नहीं संभाल पाया तुमने। इब एक काम कर, तुमने एकल्यां ने बाण है रहण की, दोनों माँ बेटा रहो आराम से। स्याणा, किसी बात कर, तू कित चालै स्याणा, तू आड़े रह ना, मन्ने इस कौन स्याणा, किसका स्याणा? तने कदे धणी समझा? अगर धणी समझा ना, तो आज या नौबत नहीं आणी थी। राणा, इब मन्ने तेरी जरूरत है, इब मन्ने छोड़ के मतना जावे तू। माफ कर दे मन्ने। हाथ मैं जोड़ू हूँ। ना। मैं छिक लिया इस दुनियादारी ते, ये तमाशे देख के। रहो तुम कुछ। श्याणा, श्याणा, तेरे पाँव पकड़ूं, श्याणा, मन्ने छोड़ के मतना जाओ, श्याणा, श्याणा। श्याणा, क्यों? क्यों करया मन्ने यो सब, क्यों करया? मेरी गलती है किसे से, मेरी औलाद भुगतण लाग रही है। आग, मन्ने क्यों छोड़ के चला गया तू? मन्ने तेरी जरूरत है, इब जरूरत है।